नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज घर बांधे के मंतर अउ पाटी दाबना हे घर में, ओकर विधि विधान बताहां। जेन भाई ला करना हे, मैं विधि बताहां, तेसने करही त घर म मतलब पाटी दाबही। अब ओकर विधि सुन। तीन नींबू, दो हरदी, दो सुपारी, चूड़ी पाठ काला वाले, सेंदूर, चार अंडा, पांच नरियर, एक खीला, पोरा, चावल, भूत दाना, परेत दाना, जिन दाना, मसान दाना, जिन्नात दाना, खबीज दाना, हत्था जोड़ा, केसर ब्रांड, विद्यानाशक, भूतनाशक, शंकर जटा, ये सब जड़ी ला ले लगही। ओकर बाद अब तो लेखा ठा समझावत हूँ। पोरा म तीन ठा नींबू डारबे, तीन ठा सुपारी, तीन ठा हरदी, तीन तीन ठा लौंग लैची अउ एक ठा खीला अउ चार अंडा अउ चूड़ी पाठ। ओकर बाद ओमा चावल डालना, पूरा पेक पेक पोरा ला भरना हे। पोरा ला भरे के बाद ओकर ढकना लगा, ढकना म दिया जला, दो बाती के दिया जला। ढकना के नीचे म तीन ठा अगरबत्ती रख। ओकर बाद मंतर पढ़, जत्ता टाइम ला पढ़ सके तोर ऊपर हे, 1 घंटा पढ़ या 2 घंटा, वो तोर ऊपर हे, पढ़ ले अपन ससन भर। तेकर बाद वो पोरा ला सिंह दरवाजा म गाड़ना हे। सिंह दरवाजा के एक हाथ के छोड़ सामने म गाड़ना हे, अउ ओला उल्टा गाड़ना हे। उल्टा मतलब ऐसे पोरा ला ऐसे धर के लेके पोरा ला ऐसे, ये ऐसे करके उल्टा देना हे। ओती पीछू म आदमी रही, ते ओला झोंक के गाड़ही, अउ तोला पीछू नहीं देखना हे। तै सोच जाबे, वो दब जही पोरा ह, तब कहिबे, आ कहिबे, तब आही। ओकर बाद चार ठा नरियर ला चारों कोंटनिया म मंतर पढ़ के चारों कोंटनिया म गाड़बे। एक एक ठा नींबू डारबे, एक नरियर, एक नींबू अउ चावल चारों कोंटनिया म रखना हे। ओकर बाद एक नरियर म लाल के कपड़ा म नींबू, हरदी, सुपारी, चावल, नरियर, एला बांध के घर के दरवाजा म, दरवाजा के सामने गाड़बे, गाड़बे मतलब बांधबे गा, दरवाजा के सामने म बांधबे। ओकर बाद कारी पीरू चावल भार के हर खोली ला मारना हे। जे ठा खोली हे, हर खोली म चावल छीतना हे। पहली शुरू आसन बइठबे तब छीतबे, ओकर बाद आखिर म लास्ट म बंधा जाही, तेकर बाद आखिर म फेर लास्ट म छीतबे। ओकर बाद कोई भी ऐसे जादू टोना करइया कर नहीं सकय, पाटी दबा गे। कोई भी जादू टोना, असरहा कसरहा, भूत परेत, ये कुछ भी नहीं आवय। अउ मंतर मैं बतावत हूँ। डीह डीह साट दी, धरसा बांधा, दइहान बांधा, गांव के सियार बांधा, तोला बांधा, तोर देवता ल बांधा, घर बांधा, दुवार बांधा, मोर छोड़ सब परिवार बांधा, मोर बांधे, मोर गुरु के बांधे, महादेव पार्वती के बांधे, महावीर बजरंग बली के बांधे से जुग जुग बर बंधा, मैं छोड़ा तभी छूटबे नहीं, जुग जुग बर बंधा जाबे। दोस्तों, ये मंतर हे। अब दूसरइया मंतर बतात हंव। आद भैरो, जुगाद भैरो, भैरो सत्थाई, भैरो ब्रह्मा, भैरो विष्णु, भैरो, भैरो साईं, भैरो देवी, भैरो सब देवता, भैरो सिद्ध, भैरो नाथ, भैरो गुरु, भैरो पीर, भैरो ज्ञान, भैरो ध्यान, भैरो योग, भैरो बैराग, भैरो बिन्हु रक्षा, भैरो बुझ बाजीनाथ, काल भैरो, विकराल भैरो, घोर भैरो, अघोर भैरो, भैरो के सार, भैरो पन पार, शेष बत्ता, शेष जटाधारी, हाथ के मुरा, शान के सर, सार के जंजीर, लोहे के कड़ा, जहाँ सुमरा भैरव बाबा हाजिर खड़ा। दोस्तों, इसने कह के पढ़ना हे। एक ठो मंत्र बतात हंव। जय चांदागढ़ बड़ा देव। आला बांधे, जाला बांधे, बांधा तुम एकदम के मुठा बांधा, जगह में बन हट के पनिहारी बांधा, तर बांधा, मंतर बांधा, बांधा जाए टोना, उत्तर दक्षिण पूरब पश्चिम बांधा, चारों कोना टोनही बांधा, टोना बांधा, टेगरी मेड़गी हाड़ हाड़न तेवाक बांधे, मसाने नमसा चला, जोगनी बांधा, बांधा जीन बाला गिर बांध गिरना में हम बर्मी पेड़ पड़े, तीन बांधा, शीर्षक है, मटकते इमली पे चुरीन बांधे, गले सक चुरीन तक गिन पे चटिया बांधा, मटिया बांधा, बांधा बांध मेरा चंडी चंडी तिरमुख वजी बांधा, चंडी चंडी टोंगा घट बार बांधा, तोन नाम से मत बन लगी पे दाई मन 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 महादेव पर्वते गुरु धंधा गुरु गोरखनाथ फल परम सिंधा सतगुरु लिखी राम करुणा त्रियास के बांधे मोर बांधे बज्र से बंधा। दोस्तों, ये मंत्र ला जेन भाई पाठ पीढ़ा ले हे डरे हे, जेन भाई पाठ पीढ़ा ले हे, तो मंत्र ह सिद्ध करे के जरूरत नहीं है। वो गुरुमुखी मंत्र है, जेन पाठ पीढ़ा ले ना, ओला कोई सिद्ध करे के जरूरत नहीं पड़े। अब पाठ पीढ़ा नहीं ले, तेला सिद्ध करे लगही। जेन भाई पाठ पीढ़ा ले रहे, वो हमन घर बांध सकथे। मैं विधि बताए हंव, तेसने करही, ते कोई भी ऐसे जादू टोना कर नहीं सके। वो पूरा घर चमचम ला बंधा गे। ना सरहा, ना कसरहा, ना जादू, ना टोरा, ना भूत, ना परेत, ना मरी, ना मसान, ना जिन, ना जिन्नात, कुछ भी नहीं आवे, सब बंधा जही। ओकर बाद एक ठन नरियर फोर देबे। फोरे के बाद तीन ठा अगरबत्ती जला के, जे मेर पाटी दाबे, ते मेर गड़िया दे, अउ मेर एक निम्मू काट के निचोड़ दे। भैरव बाबा ल कही, महावीर ल कही, चंडी माता ल कही, घर के रक्षा करे माँ, ऐसे के तोरे सहारा है, तोर पर भार सौंपत हो गए, भार ओकर पर सौंप देबे, तोर कुछ करे जरूरत नहीं पड़े, रक्षा वो करही। जय माँ चंडी।